विडियोलाग सां हाज़िर आहियां मुमताज़ बुखारी हीउ नएकोट जो किलो आहे नएकोट जे हिन किले जी भरिसां रस्तो वठी थर तरफ जे तरफ़ वञिबो त जन्ह जुणे जे वटि असांखे सिंधी ॿोलीअ जे नामिया लेखक अब्दुल कादिर जुणेजे जी आख़िरी आराम गाह मिलंदी उन आख़िरी आराम गाह में हू सुतल आहे पर सिंधी अदब ऐं ॿोलीअ में हू चुरंदड़ पुरंदड़ घुमंदड़ हिकु अहिड़ो किरदारु आहे जंहिंखे कॾहिं बि केरु विसारे नथो सघे अब्दुल कादिर जुणे जे इन ई ॻोठु में जिते हीउ क़ब्रुस्तान आहे जेतोणीक क़ब्रुस्तान इहो उन ॻोठ खां थोरो पर भरियो थो, आहे पर हू इन ई ॻोठु जी भरिसां जेको जनहाण जुणे जो सॾिजे थो उन ई में पहिरीं नवंबर उणिवीह सौ पंजेतालीह ईस्वीअ ते जनमु वठंदड़ सिंधी ॿोलीअ जो नामियारो लेखक आहे अब्दुल कादिर जुणे जे जंहिं नाविल कहाणियूं नाविल त अग्रेज़ी में अथसि पर उनजी कहाणियुनि जा किताब कालमनि जा किताब तर्जुमा ऐं शानदार हुन जूं लिखणियूं रहियूं आहिनि हुन जा ड्रामा जेके आहिनि उहे इनताई घणो मक़बूलु रहिया आहिनि सो उहो हिन क़ब्रस्तान में सुतल आहे जेतोणीकि हू सुतल आहे पर हू असां सां गॾु जाॻियलु आहे असां सां गॾु आहे सिंधी ॿोली ऐं सिंधी अदब में हुनजो हिकिड़ो तॾो वॾो आहे हाणे पाण जॾहिं ॻाल्हि कंदासूं त हुनजो तमामु वॾो मक़ामु आहे त हुन हिन ॻोठु में हीउ जेको हुनजो ॻोठु आहे जनान जुणे जो जेको इन थर वारे इलाइक़े में आहे उते हू निपनो वॾो थियो ऐं हिकु उस्तादु वारी हैसियत सां हुन पंहिंजो अमली ज़िंदगी जी शुरूआति कई हुई त उहा बि ॾाढी दिलचस्पु हुई असां तव्हांखे त ॿुधाईंदासीं अॻिते हली असांखे ॾिसूं था त हिते के अहिड़ा माण्हू मिली वञनि जेके हुनजी इब्तिदाई ज़िंदगी मुतलिक़ ॼाण रखंदा हुजनि

तॾहिं असांखे चवंदा हुआ त पुटु मूंखे चर्चा हणूं मुंहिंजो साईं तव्हां असांजा मोज़िज़ आहियो अव्हांखे चर्चा उस्तादनि खे कीअं हणो चई बाबा न मूंखे चर्चा हणो न तव्हांखे ॼार जो लकिड़ो वरी ऐं कुटंदुसि अव्हांखे पोइ साईं खे साईं असीं उन डप में चर्चा बि हणंदा हुआसीं हू वरी साईं खिलंदो हो

ऐं जिते जिते थोरी सावक आहे उते मौजूदु आहिनि ऐं जी, जी यादि सताइनि पिया जीअं